Bismillahirrahmanirrahim. Assalamu alaikum dear students. I am Muhammad Imran Yunus, lecturer in statistics, Concordia College, Sahiwal. Dear students, today we are going to start a regression and correlation chapter number 14. It is our first lecture. Now I am going to tell you about today's topic. Dear students, our first topic is regression. Second one is type of regression. The third one that we discuss today is regressor and regressant. Now we start from beginning, that is regression. The dependence of one variable that is dependent on one or more variable is called regression. Dear students, regression क्या चीज़ होती है? regression में हम dependent variable जो होता है इसकी हम dependency चेक करते हैं. किसके ऊपर? one or more variable के ऊपर. अगर एक variable की हम dependency चेक करें one or more variable के ऊपर तो इसको हम कहते हैं regression. Let's we explain it with the help of example. इसकी अगर मिसाल लें हम लें तो वो है yield of wheat depends on seed, fertilizer, rainfall, fertility of land, etc. Dear students, एग्जाम्पल में ये बताया जा रहा है कि मिसाल के तौर पे yield of wheat है, गंदम की जो पैदावार है, हम जानना चाहते हैं कि ये किस पे डिपेंड करती है. Dear students, ये जो yield of wheat है ये हमारा डिपेंडेंट वेरिएबल है. अब हम चेक देखेंगे कि ये जो yield of wheat है ये किस चीज़ पे डिपेंड करती है. वी नो दैट जो अच्छी पैदावार है ये डिपेंड करती है फर्स्ट ऑफ ऑल सीड, बीज के ऊपर, फर्टिलाइज़र, खाद के ऊपर भी, रेनफॉल के बारिश कैसी हुई, फर्टिलिटी ऑफ लैंड के ज़मीन कितनी ज़रखेज़ है, एंड सो मैनी फैक्टर्स होते हैं जिनके ऊपर एक अच्छी गंदम की फसल की पैदावार जो है ना वो डिपेंड करती है. इस डिपेंडेंसी को हम नाम देते हैं रिग्रेशन का. डियर स्टूडेंट्स, there are two types of regression. First one is simple regression and the second one is multiple regression. Now we discuss these two types. Simple regression. Dear students, simple regression क्या होती है? जैसा कि हमने regression की definition में पढ़ा कि हम dependent variable की dependency देखते हैं वन और मोर वेरिएबल के ऊपर. तो अब आप ज़रा समझिएगा कि सिंपल रिग्रेशन क्या है. व्हेन वी स्टडी द डिपेंडेंस ऑफ अ वेरिएबल ऑन अ सिंगल इंडिपेंडेंट वेरिएबल इट इज़ कॉल्ड सिंपल रिग्रेशन. डियर स्टूडेंट्स, अगर हम किसी डिपेंडेंट वेरिएबल की डिपेंडेंसी चेक करें सिर्फ सिंगल वेरिएबल के ऊपर, वन वेरिएबल के ऊपर, सारे का सारा वो एक ही वेरिएबल के ऊपर डिपेंड कर रहा हो, तो ये होती है सिंपल रिग्रेशन. इसकी एग्जांपल कुछ इस तरह से है. मिसाल के तौर पे द हाइट ऑफ सन डिपेंड ऑन द हाइट ऑफ फादर. एक बच्चा जो है उसकी हाइट, उसकी फिजिक वैसी ही होती है जैसे कि उसके फादर की. मतलब कोई भी बच्चा है उसकी हाइट जो है डिपेंड कर रही होती है उसके फादर की हाइट पे. सेकंड एग्जांपल अगर हम देखें, डिस्टेंट सप्लाई जो होती है, रसद जो होती है वो डिपेंड करती है डिमांड यानी कि तलब के ऊपर. तो ये एक वेरिएबल एक पे ही डिपेंड कर रहा है. दिस इज कॉल्ड सिंपल रिग्रेशन. अब हम देखेंगे मल्टीपल रिग्रेशन ये क्या चीज़ होती है. डियर स्टूडेंट, जैसा कि आप लोगों ने सिंपल रिग्रेशन की डेफिनेशन में देखा कि सिंगल वेरिएबल के ऊपर डिपेंड करती है, बट इन मल्टीपल रिग्रेशन व्हेन वी स्टडी द डिपेंडेंस ऑफ अ वेरिएबल ऑन टू और मोर देन टू वेरिएबल इज स्टडीज इट इज़ कॉल्ड मल्टीपल रिग्रेशन. मतलब अगर हम एक वेरिएबल डिपेंडेंस जो है डिपेंडेंट जो वेरिएबल है अगर उसकी हम डिपेंडेंसी चेक करेंगे दो या दो से ज़्यादा वेरिएबल के ऊपर तो ये मल्टीपल रिग्रेशन होगी. एक के ऊपर चेक करेंगे तो सिंपल, दो के ऊपर अगर हम चेक करेंगे तो वो होगी मल्टीपल रिग्रेशन. इसकी एग्जांपल वही जो हम पहले डिस्कस कर चुके हैं. मिसाल के तौर पे अगर यील्ड ऑफ व्हीट है, अगर ये आपकी ज़्यादा फैक्टर के ऊपर डिपेंड करें, मतलब फर्टिलाइज़र के ऊपर, सीड के ऊपर, रेनफॉल के ऊपर, फर्टिलिटी ऑफ लैंड के ऊपर, तो डियर स्टूडेंट यहाँ पे हम देख रहे हैं कि एक जो वेरिएबल है उसकी डिपेंडेंसी
2 اور مور ویریبل کے اوپر ہے تو یہ ملٹیپل ہوگی. اگر یہی ییلڈ آف ویلڈ جو ہے یہ صرف ایک کے اوپر ہم ڈپینڈنسی شو کر رہے ہوتے ہیں تو یہ ہونی تھی سمپل ریگریشن. جی ڈیئر اسٹوڈنٹ, لیٹس وی اسٹارٹ آور نیکسٹ ٹاپک دیٹ از ڈفرنس بٹوین ریگریسر اینڈ ریگریسنٹ. جی ڈیئر اسٹوڈنٹ, ریگریسر کیا چیز ہے؟ ریگریسر in regression process the independent variable is called regressor. independent variable ڈیئر اسٹوڈنٹ, آپ کی ریگریشن کے اندر جو انڈیپینڈنٹ ویریبل ہوگا وہ کہلائے گا ہمارا ریگریسر. اس کے اور بھی بہت سارے نام ہیں, دیکھیے گا. اٹ از آلسو کالڈ ایز اے پریڈکٹر ویریبل اور دا انڈیپینڈنٹ ویریبل. اب ہم دیکھتے ہیں ریگریشن کیا چیز ہے. Dear student, in a regression process, the dependent variable is called regressant. It is also called as the response variable or the dependent variable or the explained variable. جی ڈیئر اسٹوڈنٹس, آئی تھنک سو کہ آپ لوگوں کو بہت ایزیلی ریگریسر اور ریگریسر کے اندر ڈفرینس سمجھ آ گیا ہوگا. سمپل از دیٹ. ریگریسنٹ ایک آسان سی بات بتا دیتا ہوں. ریگریسنٹ جو ہے نا ڈی پہ اینڈ ہو رہا ہے تو ڈی سے ڈپینڈنٹ ویریبل. تو اب یاد رکھیے گا ریگریسنٹ کون سا ویریبل ہوتا ہے؟ جو ڈپینڈنٹ ویریبل ہوتا ہے. اور ریگریسر کون سا ویریبل ہوتا ہے؟ جو انڈیپینڈنٹ ویریبل ہوتا ہے. جی ڈیئر اسٹوڈنٹس, آئی تھنک سو کہ آپ بہت اچھے طریقے سے ریگریسر اور ریگریسنٹ کے اندر ڈفرینس جو ہے نا وہ آپ سمجھ گئے ہوں گے. جی ڈیئر اسٹوڈنٹس, اسی کے ساتھ ہمارا آج کا لیکچر ختم ہوتا ہے. آج کے لیکچر میں آپ لوگوں نے سب سے پہلے ریگریشن کا کنسیپٹ لیا, دین آپ لوگوں نے ٹائپس آف ریگریشن ڈسکس کی, سمپل اور ملٹیپل, اینڈ دا لاسٹ ون جو ہمارا ٹاپک تھا ریگریسر اینڈ ریگریسنٹ. جی ڈیئر اسٹوڈنٹس, انشاءاللہ ہم لوگ اگلے لیکچر میں ریگریشن اور کوریلیشن کا مزید تھریٹک پورشن ڈسکس کریں گے. ہمارا یہ لیکچر یہیں پہ اینڈ ہوتا ہے. اپنا بہت سارا خیال رکھیے گا. ٹیک کیئر. اللہ حافظ. السلام علیکم.